यार, बाजार में जाके आऊँ मैं। बाजार में तो फिर जाइयो, एक बात कहूँ थी। क्या हो गया? देखो, अपन नया मकान भी बना लिया, काम भी सुथरा चल रहा है, क्यों ना आपां छोटा मोटा प्रोग्राम कर ल्यां एक। हाँ, तो करवा दें, ये तो क्या बात होगी। मेरे भाई और भाभी ने भी बुला लूंगी मैं, इसमें घर घर देख जाएंगे। एक बात बता, तेरे भाई का थोड़ा माड़ा भी सै, और प्रोग्राम में होगा तो उसका खर्चा कोनी लगेगा के? वो बुला ले फिर तेरे भाई ने, भाभी ने बुलाओ तो। के बात, इसा तो खर्चा कर सकै वे, कमावै मेरे भाई। हाँ, मान ली कमावै है, लेकिन उसमें घर खर्चा चल जावै, थोड़ा कोनी, और दिहाड़ी तो करे है। फेर दिहाड़ी करे तो भूखे कोनी सोवै, रोटी खा के सोवै, इतना तो कर सकै। अरे तेरे के दिक्कत है, आओगे तो किमे दे के जाओगे। मान ली दे के जांगे, वा चीज तो कहूँ, तेरे वा चीज समझ में कोनी आंदी। हाँ, तन्ने तो आप आप की चलाणी, कदे ना सुणिए मेरी बात। मैं बाजार में जाके आऊँ, फिर देखांगे इस बात पे, फिर सोचांगे। तन्ने बुलाणे तू बुला ले एक दिन। तो प्रोग्राम कोनी करै इसका मतलब? अरे करांगे। किसा आदमी है बेरा नी, कदे किमे कोई बात कह द्यो, नाक सा मार के चल्या जाएगा। मेरी तो इस घर में चालै ही कोनी जणो। कोई ना, फोन करके बुलाऊंगी उनने, और प्रोग्राम भी होगा। नलके भी ना आए, सारे तो पाणी के रित्ते पड़े सैं। किसे की टंकी पर तो भर के ल्याणा पड़ेगा। काम तो क्या करना है? हे भगवान, अरे। इस माणस ने भी उल्टे काम चाहिए। मैं नहीं ठा ल्यान्दी। अरे तू ठा ल्यावै, ठीक, एक घंटा लगावे उठै, कोई लुगाई पताई मिल जाए, बाती लाग जाए। मैं काम पर तै आऊँ था, प्लाट में देख्या, लिकड़िया पर रोटी पड़ी है, मन्ने बेरा पाट गया, मैं कहा, वा तो अलकसी हो रही सै, वा ना प्लाट में, मैं तो ठा ल्याया। आलकस की बात कोनी, गोस्सा का तासड़ा तो लेके आ गई थी, मैं कहा रोटियां फेर ठा ल्याइए। अरे एक बात बता, लिकड़े ठा के लेके आए सो, गाल में कोई लुगाई पताई ना मिली थमने? एक बात बता, घर के काम में के शर्म, चाहे लुगाई पताई मिलो, चाहे माणस मिलो, लोग तो कहण के हैं, तू यो भी करे है घर का, यो भी करे है, अर फिर तू चेजा पर जावे है। जिद ना दोनों न्यू रल मिल के हाथ धोएंगे ना, जिद धोएंगे, एक हाथ में न्यू मसली जा, जद धुआ जा तो मेरी गारंटी है। कोनी धुआं, इस बात का मन्ने बेरा सै। लुगाई बात बनावेंगी, न्यू कहेंगी, इसने तो राणी बनाई राखा सै, अर आप करी जा घर का भी काम, अर और तो और बटोड़िया का काम भी ये कराने लागे। देश का मार गोली, ठीक सै, कोई नींबू पड़ा हो ना, तो पानी में घोल दे, पी लूंगा, गर्मी हो रही है। चीनी भी कोनी बच रही। तो सवेरे गया था जी, तू मन्ने बताए दे, अरे मैं लिया हूँ, अरे छोड़ ना, नहीं, वो तो नींबू का पानी हो है, थोड़ा नमक घोल दे, मैं न्यू कहूँ न्यारा मजा होगा उसमें। अरे सुन, इसी टूटी टूटी बात ना करया कर, तू सारी बार बेरा कोनी। देख, सुथरा खर्चा चल रहा है, बढ़िया मैं चेजा पे लाग रहा हूँ, अर तन्ने टेम की टेम सारी चीज मिल रही है, फिर तू ही ना टोटा बरती जा है। ना, चीज तो सारी मिले है, क्या चीज की कमी कोनी। चलो थम बैठ जाओ, मैं ल्याऊँ हूँ पानी बना के ने। इब तो बैठण ने रहण दे, एक बार दुकान में जाके आऊँ, चीनी ले आऊँ, के बेरा कौन रिश्तेदार आ जाया, कौन यारा प्यारा आ जाया, बेइज्जती हो जाएगी इन बातां में। हाँ, हाँ, या बात तो ठीक कहो हो, बेरा कोनी कौन आदमी लिकड़या आवे। Our new ज्ञान करियो, नींबू भी कोनी, नींबू भी सामट रही सै, नींबू भी ले आइए। अरे ठीक सै, तू भी ना एक नींबू का नाम लिया था, नींबू की गेल पड़ गई। अरे मैं यो गया, अरे यो आया। ठीक सै, तावल करके आ जाइयो। सब्जी भी लेनी के मैं? हाँ, ले आइयो, दाल ले आइयो, दालें बना लेंगे। ठीक सै। भाभी, भाई रे। आ जा। के करण लाग रही है? झाड़ू काढूं थी। तै तो भाभी कितनी झाड़ू काढ ले थी, यो नीम जदे डंगा खिंडा दे है। और के करां, छांग्या भी था ये तो गेलड़ी साल। हाँ। इब का तो मखा छाया रही जागी, क्या हाथ छांगा। सही है। फिर हवा आवे है जिद सारा खिंड जा सै। गर्मी में वो भी लाइट तो रहंदी कोनी, अरे इसकी छाया में बैठे रहे, देख के सुथरी हवा चल। हाँ ननद, जमा मौज हो रही है। यो नीम सा तो जी रे सां, आड़े बैठे रहो, हाँ बिजली की जमा भी जरूरत कोनी हमने तो। हाँ भाभी, न्यू तो तू ठीक के कहण लाग रही है। अरे इब तो गाम में कौन पेड़ रखे है, बस थारे ही घर में रह रहा सै, बाकी तो सारे ना इब एसी लगवावे हैं। हाँ ननद, म्हारे तो एसी यो नीम ए सै, इसे का तला मौज हो रही है म्हारी तो। ना है भाभी, राम हवा चलाओ तो चलावे, ना चलाओ तो फिर नुए ना घुटन सी हो जावे है। एसी बिना तो कोनी पार पड़दी आज के टाइम पे। कोई बात कोनी ननद, किसे ने एसी की हवा सुहा जा अर किसे ने कोनी सुहावे। हमने तो ऊँ भी सेधा सै। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, मेरा भाई कोनी दिखदा, कित जा रहा है? वो दुकान कान जा रहा है। के बात? अच्छा, काम कुम तो करदा होगा, लग गया काम पे? काम कुम मिल्या है कि नहीं? ना, काम तो करे सै, लाग रहा है। अच्छा, तो फिर मेरी माँ पीस्यां की कहवै थी, तो कद देओगे? 6 महीने होण हो रहे हैं। पीसे तो ननद, थारा भाई इब्बे लाग्या है, अरे इसा तावला वो हिसाब करके ना देवे, महीने का बाद में हिसाब करेगा, पाछे करांगे दिखा थारे। अच्छा भाभी, म्हारे पीसा का हिसाब तो महीने पाछे करोगे, और वो दुकान वाला थारा बाबू लागे जो फ्री में दे देगा सामान थामने? ननद, दुकान पे भी उधार चाल रहा है म्हारी, उसका भी महीना पे हिसाब करांगे। हाँ, हाँ, उधारे खाइए जाइए लोगां की, ठीक सै, किसे के दियो ना रुपये टेम पे। के बात ननद, किसे के ले राखे हैं तो देवां भी के। कद देओगे? बेरा आजकल ब्याज कितना लाग गया है ऊपर। बेरा है ननद इस बात का भी, ब्याज लाग गया है। फिर होंगे ना तो होंदी साथ घर न जाके दे आऊंगी मैं, कुहाऊं कोनी ना, अर ना थमने आण की जरूरत ने। बेरा कोनी, बाट देख देख के थक लिए हम तो। जद मेरी माँ रोज की रोज भेजे है ना, हमने कोई शौक कोनी लोगां के घरां हांडा डग डग कर दे, और वो भी अपने रुपया खातर। कोई बात कोनी ननद, इब और कह दी थारी माँ ने, महीना का और नाम ले दियो, इब ना कुहाऊं, महीना पे हिसाब कर दिए, साथ दे आऊंगी जाके। ठीक सै, मैं न्यू कहूं थी वो छुच्छक आ रहा है मेरली बेबे का, तो दो तीन सूट सिमवाने थे, वे सूट तो सिम देगी? हाँ, सूट सिम दूंगी ननद। सुथरे सिमिए, पिछली गेड़ा बाजू जमा ए खुली खुली कर दी थी, दो बार टाइट करवा ली, फिर भी कोन करी तने। सूट तो ननद सुथरा ए सिम के दिया था, इब तम ही माड़े हो जाओ तो मैं के करूँ? रहण दे, रहण दे भाभी, गलती ने गलती भी मान लिया कर, 10 दिन में कोई माड़ा हुआ है के? ठीक सै ननद, मान ली मैंने गलती, इब ना करूँ, इब थारे हिसाब के सिम के दूंगी। ठीक सै, गेर जियो। शाम ने दे जाऊंगी। अर एक सूट मेरी माँ भी कहो थी। ठीक सै। ठीक, जाऊं भाभी, अर पीसे ना जल्दी करके पहुंचा दियो। हाँ, जल्दी करके पहुंचा। इब कल ना आणा पड़े मने। ठीक सै ननद। गर्मी में को हांडा जाने। साची कहे ये भी, गलत ना कहंदे। कई दिन हो गए इनके पीसा ने भी, अर देवां भी कित तै, घर का ही ना चाल रहा ना, रसोई आला ही खर्चा लिकड़ना मुश्किल हो जा है। दिहाड़ी मजदूरी में के घर चाल लिया करा है। सुनो के? हाँ। मेरे भाई का फोन आया है, कोथली लेके आवे। अच्छी बात सै, आ जाएगा। अर मैं न्यू कहूं था पूरी सेवा पाणी करिए। सेवा पाणी करिए? और के? क्यों, थारी कित जाण की सलाह है? अरे ऑफिस का काम खातर मैं 2 दिन बाहर जाऊँ। अच्छे बिजनेसमैन बने तम तो, कदे घरां कोनी टिको, सब दिन बाहर बाहर का काम रह जावे। एक बात बता, कमाऊंगा जब काम चालेगा, न्यू काम चाल जाएगा? तो कदे कोई घर में मेहमान आओ, उस दिन घरां रहना चाहिए। कोई मेरी जरूरी मीटिंग है अर उस पर ना पहुंचा ना तो मेरा लाखां रुपया नुकसान हो जाएगा, न्यू बता। अर जब भी देखूं तेरा भाई आवे तो बढ़िया तै सेवा पाणी करिए, अर एक दो दिन डटा तो डांट भी लिए। के कहण लाग रहे हो तम? एक दो दिन कोन डटे, इतना टेम कोनी मेरे भाई ने। तो अपना तो फर्ज बना है, रुका ना रुका, बात उसकी मर्जी है। इतना ही फर्ज जाणो तो रुक जाओ तम, मीटिंग तो फेर हो जाएगी आगे पीछे। अरे तो मैं तो फेर मिल लूंगा यार, लेकिन जो मीटिंग जिस तै करनी है ना, वो दोबारा ना मिलेगा मन्ने। या बात पहले बता दियो यार, आगे पीछे बुला लियो यार मैं। तो तू सारी ने एक तो सिर पर ना चढ़ा कर, ठीक सै? हाँ, मेरी तो इस घर में चाले ही कोनी, कदे किमे काम कह दियो। तो महारानी इस घर में और सै भी कौन है तेरे सिवा? सारी चलावे तू सै, ये न्यू कर दे, वो कर दे, न्यू कर दे। हाँ, जिस दिन मैं न्यू कह दूँ नी, बाहर शॉपिंग करके आनी है, जिद भी तने यो ही बहाना बनाना। आज मन्ने यो काम है, आज मन्ने यो काम है, ये मेरे भाई की कह दी, तो भी यो ही काम कह दिया तने। एक बात बता, तेरी इतनी जबान टर, टर, टर चली जा, ये हाथ चला लिया कर, काम भी बन जा। अच्छा, और कौन करके जावा काम? आधा काम तेरा पड़दा हांडे न्यू ही, ठीक सै? रहण दे, करया कराया पावे, तेरा घर बसा री सुथरी ढाल, जद बात आण लागी तने। ओहो हो, बोलण मत कोन जाण दे तू मन्ने, इस बात का बेरा तेरा। अरे एक लुगाई हो नी, डटे कोनी तेरे। ओहो, गर्मी का जमा ए। क्या है इसमें? चम्मा कोनी। ये क्या के धर राखे हैं? देवता के धर राखे हैं। देवता के धर राखे हैं? देवता के इसमें? कट। 50 रुपये और बच रहे हैं। तो मन्ने दे दो, मैं धर दूंगी इसमें की। तू रहण दे, ये न्यारे हैं। तन्ने न्यू बेरा ना, इब सामण आण लग रहा है, एक हफ्ता सारा रह रहा है। वो छोरी की कोथली पहुंचाऊंगा मैं, चंपा की। 50 रुपया में कोथली दी जा के? ठीक है, ताने मार ले, न्यू कह्या करे हैं, अक बूंद बूंद ते घड़ा भरे है, जिसमें 10 5, 10 5 न्यू लेके गेरी जाऊंगा ना, तो ये पूरे हो जाएंगे और कोथली का जुगाड़ हो जाएगा। हाँ, या बात तो ठीक कहो स्याणा, थोड़े थोड़े करके न धरांगे ना, जद ए बात बनेगी। फिर न्यू कहूं, कोथली के तो 10 ही दिन रह रहे हैं, कितने इकट्ठे कर लोगे इसे? अरे वो पागल है, 10 दिन तो सामण लागण के रह रहे हैं, और सामण सामण में चाहे कदे पहुंचाया हो। देख। और छोरी का लेना देना कदे बूढ़ा ना आया करे, चाहे कदे पहुंचा दे, मैं तो न्यू कहूँ। और इब जब इकट्ठे हो गए ना, छोरी राजी हो जाएगी, अक दे मेरा भाई आया है। राजी तो हो जाएगी, वा बात तो ठीक सै। तम काम लाग रहे सो, उनका भी तो ल्या सको ना। अरे ये 10-10 5-5 रुपया तै कोथली ना दी जा करे। दी जागी यार, तन्ने भी राजी करूँ। मन्ने राजी? और के, तन्ने भी साथ ले चलूंगा। अच्छा। हाँ। मैं तो साथ जाऊंगी, तम ना ले जाओ तो के जाऊँ और कोनी, धक्का करके चालूं रे। छोरी का देख, एक बढ़िया तै बढ़िया सूट लेना है, और दो सूट घर ते ले लिए, तीन सूट तो हो जाएंगे। हाँ, और पैंट बुशर्ट भी पड़ी है संदूक में, वह भी ले लूँगी। चिंता ना करो, किमे तो जुगाड़ करके ले चलांगे। आड़े मरावा है, जब बटेऊ के जब बढ़िया पैंट शर्ट ले चला ना, जिद न्यू होवे, आके देख मेरे ससुराल आले हैं, कित पैर के लिकड़े, जिद भी न्यू कहवे, आके देख मेरे ससुराल ने दिया है। अरे अपना ये संदूक में पड़ी हैं, ये तो 100-150 रुपये ये ले चलानी पड़ेगी। कोई बात कोनी स्याणा, कदे अपना भी जुगाड़ सुथरा बनेगा, अर फेर दुआ देंगे बटेऊ ने। अर अपना बटेऊ इसा ना सै, उनने बेरा है अक किस गरीबी में जी रहे हैं वे। सही कहे। अर वो तो इस दुनिया में गरीब का जीना तो किमे ना, तो ताने कोई मार दे है, अर के है, अर फिर सांझ की सांझ, सवेरे की सवेरे न्यू मुश्किल हो जाए है। कोई बात कोनी, न्यू कहा करे, भगवान भूखा उठावे जरूर है, सुआवे कोनी। अपना पेट भर के सोवां हां, अर रही गरीबी, या तो दूर हो जाएगी। ढलदी फिरदी छाया है, कदे निन्नै अर कदे निन्नै, सदा एक सी थोड़ी रहनी है। मैं तो भगवान का शुक्रगुजार हूँ, अक तेरे बरगी लुगाई मेरे ताईं दे दी। आधा पेट तो बातां तै भर दे मेरा तू। काका राम राम। राम राम भाई, राम राम। और काका ठीक ठाक सै? हाँ ठीक ठाक, तेरी सुणा, तू किसा डाण हो रहा है? डाण के हो रहा था, काम पर जाण की तैयारी थी। काम पे? और? किसके लाग रहा है? उसके धर्मे के लाग रहा। अच्छा, दिहाड़ी दूड़ी टाइम पर दे दे के? हाँ। तो लेटा है वो। लेटा सा तो के है काका, बस उसका तो दो ही दिहाड़ियां काम था। अच्छा। ठीक, आज आधा दिन का काम था, वो बन जाएगा। मैं सोच रहा था काका, अब उसका दो ही दिन का काम था। अच्छा, छोरी की कोथली दे के आनी मन्ने। ये तो धर्म का काम सै भाई, सामण आ गया, छोरी बाट देखे कोथली की, पहले पहुंच जा। हाँ, काका, ठीक सै, वो तो धर्म का काम हो है। फिर न्यू कहा करे, ब्योंत के गेली लड़ाई लड़े जाया करे। ये बात छोरी इतने ठाडे घर में ब्याह राखी है, और मैंने तो जान देने, मेरे तो मुंह भी पाँ कांपे हैं। भोला भाई सै, तू न्यू बता, छोरी कोथली की बाट देखे है, वा न्यू कोनी देखदी अक मेरा भाई अब मेरा खातर 5000 का सूट ल्यावा, चाहे 200 रुपया जितना ले पहुंच जाइए, देख दे हरी हो जाएगी। या बात तो ठीक है काका। तो फिर? अरे जिसका काम लाग रहा था ना, उसने वो रुपये दिए ना है, मैंने को था 2000 रुपये शायद दे काका। 2000 रुपये ही? भाई, इब तो बालक भी सुत्ते हैं। कोई बात नहीं, तड़के जाऊंगा काका मैं, ठीक है, सांझी ले जाऊंगा आके। 2000 में कोथली दे आवा? हाँ, 2000 में तो खूब राजी राजी चल जाऊंगा मैं। मेरा शेर, शाबाश। ओके। न्यू कहा करें, जिसकी धर्म में नीत हो ना, उसने कोई हरा कोनी सके। और धर्म कर्म में नीत राख्या, कोई बात कोनी। 2000 रुपये ले जाइए, तेरी काकी उठ ले है, कह दूंगा उन्हें, मैं घरां नहीं हूँ ना, तो ले जाइए। कोई बात ना काका, ले जाना। हाँ। और तबीयत ठीक सही तेरी? हाँ, तबीयत ठीक सै, एक बार तो झटका सा आ गया था। हाँ, बच गया, थारा भर गया था। कहे थे वो अक्सर छाले गलवाए सैं। ये तो जमा सही सुन रही। सही तो क्या होया करे भाई, तन्ने बेरा है रे, मेरी एक बार मैं को लेके जाओ, माणस आधा हो जाए। हाँ, यार सही। आ जाओ काका, नहीं ना, चलो तो मैं भी फिर हाँ, नहीं जाता, सारा दौर बैठा थोड़ी बहुत टाइम पास करांगे। ओह, चंपा ए, ए चंपा। चंपा। बेबे। भाई, हाँ। ठीक सै? हाँ, ठीक सूं मैं तो, तू ठीक सै ना? हाँ, ठीक। हाँ। राम राम भाभी। राम राम। हाँ, लाडो। मिल ले आके, मिला भी कोनी के। और ठीक सै? हाँ, ठीक हूँ। आँख लाग गई थी, अच्छा। नींद आ गई थी। बेबे, भाई, इतना सुख होए पाछे आँख लाग ही जाया करे सै, नींद आए जा। अरे भाई, न्यू बता, और सारे ठीक हो गए उड़े? जम्मा ठीक ठाक सै, थारी सुणा दो। गाम राम तो ठीक सै। अरे, तेरे भाई, तेरे भाभी तेरे स्यामी खड़े सैं। कोई तकलीफ तो ना हुई आण में? तकलीफ क्यों होती? फिर फोन कर दे यार भाई, अड्डा बोलिया मार, पैदल आए। ते मन्ने न्यू सोचा, सारी बर गाम में ना रहना सै, हैं? ये बता, वो मन्ने तो वा थारी गाड़ी भी ना खड़ी दिखी अड़े किते। वा तो वो लेके जा रहे हैं। अच्छा। हाँ। बटेऊ लेके जा रहा है। कोई ना। ठीक सै, हम ही आ गए ना। बैठो, बैठो। बेबे, मैं ले आऊँ तेरी कोथली, और फिर मन्ने टेम कोन लग गए। हाँ, हाँ भाई, सही करया तने। कोथलियां का तो टेम हो रहा है। बैठ जा। कोथली वाला टेम हो रहा है, फिर यो झड़ जुआ हो जाए, और के नाम लिया करे हैं, पाछे कोनी, बस चौमासा में सवाली सोली कोनी उतरे। तेरी भाभी ने सवाली तार के लेके आई हूँ, पता से तुझसे ना लाई मैं। सही करया भाभी। अर ननद, घर भी घणा सुथरा बना लिया था हमने तो। भाभी, हम कौन आं बनाण आले, या तो मालिक की मेहरबानी है जो इतना सब कुछ हो गया। ठीक सै, भगवान खूबे बरस रहा थारे ऊपर तो, अर राम करे न्यू बरसदा रहे। और भाभी, सुथरा काम चाल रहा है, आगो आगे बढ़दा ही जावे काम। बढ़िया सै, अच्छी बात सै, हम तो इसे में खुश हाँ कि म्हारी ननद सुखी सै। कोई बात नहीं, चा बना ल्याऊं भाई? ए बेबे, चा तो पी लेंगे। ठीक है। चा की के टाल करांगे। ई भाई मैं। हाँ। देख, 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 कितनी राजी हुई सै। छोरी देख ले, इतनी राजी हो रही है। हाँ। अक देख ले, फूली नहीं समानती। और देख, घर के सुथरा बना लिया। थामी तो देख गए थे, मैं तो इब्बे आई हूँ जिद पाछे। अरे कचे अच्छा दिन आवे, जापी बनावांगे। हाँ, अर देख, बनावांगे। बेबे तोता बंधना होगी। और हैं? ओह, एक तो भारी बैग ल्याए है, मन लागे सुथरे सूट ल्याए है, देख तो ल्यूं। हे भगवान, के पदरोळ ल्याए है, इन्नै न्यू बेरा मैं साड़ी बांधी ए कोनी, 2 रुपया की साड़ी चग्गे न। गुलगुला अर सुआली, यो ही ल्याणा था, तो गुलगुले सुआली तो घर नै ही तार लियो यार, मैं सारा बोझ चक के ल्याए, बेमतलब कड़ै गाड़ांगा। जचा थी मेरे, ये कदे ना सुधरे, आपकी औकात दिखाए बिना रेवा ही कोनी। है तो कोनी किमे दवाने देण जोगे, उल्टा ही छाती में मारूंगी। जरूरत कोनी मन्नै इसी कोथली की, के दिखाऊंगी मैं दुरानी जिठानियां नै, इतनी अच्छी अच्छी कोथली आई है उनकी, मैं के देऊंगी उननै। बेबे ने कई बार लगा दी, आइए ना। क्या हो गया है? क्या तो बगान लग रही है? खाओ इसने। हैं? जिन पैरां आए हो नी, उन्हें पैरां उल्टे हो लियो। चंपा, के करण लाग रही सै यो? ठीक कहण लाग रही हूँ। के धरती में हाथ टिक रहे थारे? के बात होगी नणदे? म्हारे पै जिसा पुग्या उसा लेके आ गया हम। के ल्याई है तू? चून सेक के झोला भर लिया, ऊपर 200 की साड़ी धर ली, फद्दू बनावे तू। नणदे, किसी बात करण लाग रही है तू? और फद्दू बनाण की कौन सी बात है इसमें? हम ही तो चाह भर के आए हाँ। मखा ले, नणद कै जावांगे तो राजी हो जाएगी। अर जिसा म्हारे पै पुग्या ना, उसा हम ही लेके आ गए। थमने बेरा है किसा टाइम पास हो रहा म्हारा गरीबी में, फिर भी थारे खातर तो गेल नै कोनी हटे क्या है मैं भी। के जरूरी था फिर उरै आणा? टाल कर देंदी, के दिखाऊंगी? मेरी दुरानी भी है, जिठानी भी है, सारी आगे देखेंगी के आया कोथली में। नणदे, इसी जोर की तो साड़ी लेके आई थारे खातर, और दो सूट, पैंट बुशर्ट सै और कोथली। अच्छा। के कमी छोड़ राखी सै? बेबे। मैं के दूंगी मेरी जिठानी नै, मेरी सासू होरां नै? बेबे। थारी सासू का तो सूट लाई हूँ नणदे। बस रहण दे, दो दे लांगा कोनी, मारेगी बगा के वा। देण जोगा है के यो? गुलगुले सुआली तार लिए, ये उरे नहीं तार लियो अरे। बेबे, मैं हाथ जोड़ू हूँ, ठीक सै? और यो कदम मन्ने ठा लिया, मेरे चा चढ़ रहा था एक महीना पहली, अक मेरी बेबे को मैं कोथली पुचा के आऊँगा, कोथली पुचा के आऊँगा। फिर बेबे, न्यू स्यान ना धरया करें भाई के, हाँ, जिस कन जिसा हो, उसा पुगा दे, वो ही सोने का तार होया करे। अच्छा, तन्नै न्यू बेरा भी ओड़ै जावेगा तो अच्छा अच्छा ले जाना पड़ेगा। म्हारा घर देख्या है किसा है? बेबे, तेरा घर देख लिया, लेकिन तू एक काम कर, इबके इबके तू इसनै धर ले। क्या खातर? मांगण आली भी कोनी लेवे, किसी नै देऊंगी नी, नखरे करेगी सब रे। नणदे, कोथली ल्यावड़ी उल्टी लेके जाऊंगी, तो इसमें म्हारी बेइज्जती अर थारी भी सै। म्हारी तो कोई बेइज्जती कोनी, बेइज्जती होगी थारी। सिर पर धर झोला अर चाल आगै नै। न्यू कोनी करया कर नणदे, थारे भाई कान तो देख लियो। के देखूं? बेबे, एक बार बटेऊ आ जाए, फिर चल जावांगे, हैं? बटेऊ 2-3 दिन कोनी आवे। बता दी तन्नै बात। अर वो आवे नी, उससे पहले ताम ले, पकड़, पकड़, पकड़। बेबे, ये भी मान ले। के मान ल्यूं? फिर कहण लाग रहा हूँ मैं। देख, सुथरा ल्याऊं अर थारी अच्छी इज्जत करूं अर चाह प्याऊं अर घर नै राखूं अर एक दिन कोनी के बेरा 2 दिन डाट ल्यूं अर इब थारा फायदा के है? नणदे, अगली बार आवांगे ना, जिब थारा मन चाही ल्यावांगे। बस इतना जबान ना काटो, चलो। आ जा उरे, मुंह ठा ठा के। पहले दिमाग खराब था और दिमाग खराब कर दिया। 2-2 रुपया की चीज लेके, इसतै अच्छा नया वार तो ठीक था। सरक ले आगै नै, अरे दोबारा नी इस घर कानी झांक ना दियो। बेबे। देख, किसे चाह करके आए थे और क्यूकर धक्के मार दिए। आजा, इनकी भी क्यों बेइज्जती करवावे है? न्यू कहेंगे रिश्तेदार रहूं बाहर ना गए। आजा। मनदीप भाई। हाँ भाई। तेरे ते एक बात बतानी थी। हाँ, बोले। समझ में कोनी आ रहा, कुकर बताऊं। समझ में कोनी आ रही, के बात सै बता। देख भाई, हूँ तो हूँ तेरे छोटा मैं, फिर ना एक बात ध्यान करिए। के बात भी होगी, बता यार, तू डरे क्यों सै? तेरा साला, तेरी साली आई थी। हाँ। है, और भाभी ने उनके धक्के मारे। धक्के मारे? ना यार, इसी बात तो कोनी उसके। भाई, तू मान चाहे ना मान, जो मैंने देखा है वो मैंने तेरे ते बता दिया। और रही बात रिश्तेदार की भाई, उसने तो मैं जानू ही हूँ। या बात सै? चलो ठीक सै, मैं करूँ बात घर नै जाके। ठीक है भाई। चल बाहर। के बीमारी है तेरै? के बीमारी है? बताऊं तन्नै बीमारी के है? के सुणूं मैं ये? के सुणा है? तन्नै तेरे भाई अर तेरी भाभी धक्के क्यों मारे? ठीक मारे धक्के। के ले आए थे वे? तेरै किस चीज की कमी है, नू बता दे मन्नै। सारी चीजां की कमी है। कोई न्यू सोच्या करै भी भाई अर भाभी के सूट ल्यावै के ना, अड़ोसी पड़ोसियां नै दिखावै, दुराणी जिठाणी देखै। तेरे तै 20 बार नू कह राखी है, उनके ऊपर बोझ ना बणिए। तन्नै जो चीज चाहिए तू मेरे पै ले लिए, तन्नै जो चीज चाहिए मैं ल्याके दूंगा। हर चीज तेरी पुगाण लाग रहा हूँ, हर चीज तेरै ल्या ल्या देण लाग रहा हूँ। अर फेर भी तू उन आदमियां नै इतने तंग करै है, अर वो भी घराणा आदमी आ बड़गे तन्नै धक्के मारे। के जी मत रहे। जे उनका ब्योंत नहीं था तो के लेण आए उरै? अच्छा, अगला जिसा ब्योंत था उसा देण खातर आ गया था अगला। मन्नै जरूरत कोनी इसी चीजां की जी, एक सूट लिया और वो भी ढंग सर का। तू कहा कर मान का तो 1 रुपये बहुत हो है, अर तू तो फिर तू क्यों चिल्लावै तो? लालची बण रही। गए ठीक है, रांद कटी एक पासै। लुगाई, तू इतनी माड़ी नीत की, मन्नै नू बेरा कोन्या था तेरा। स्याणा, इसमें माड़ी नीत के होती? सारां के भाई भाभी इतनी बढ़िया बढ़िया चीज ल्यावै। सब अपणे ब्योंत के अनुसार लेके आवैं, ठीक सै, जिसका जिसा ब्योंत सै ना उसा ल्याके दे दे है। अर अगले आ गए थे ना, तेरै देहली पा के खड़े हो गए थे, वा बहुत बड़ी बात सै। मन्नै जरूरत कोनी इसी, कै बर कह दी थारे ती, जे आवै नी तो सुथरी ढाळ आओ, नी कोई जरूरत कोनी उरै आण की। अच्छा, एक बात बता, तू तेरे भाई की कोनी तो तू मेरी कित तै हो जाएगी, हैं? क्यां तै कोनी तेरी? घराणा आदमी आके तू धक्के मारै, तो तड़कै बेरा ना के करेगी? तू नू कर, इस घर में तै तू लिकड़। क्यों लिकड़ूं मैं? क्यों? ब्याह के ल्या रखी है तन्नै? तन्नै तेरे भाई भाभी के धक्के मारे थे ना, तो चल तेरे धक्के मैं मारूं, लिकड़। अरे पाणी तो मंगाया था, लिया दिखा, बासण कोन ठा के ल्याणा, नहीं गिलास ल्याणा है। ले, ले आई मैं तो। इतने जोर में क्यां तै आ रे हो? बाहण आळा गुस्सा उरै तारण लाग रे। मैं पहली ही कहूँ थी, एक बारी फोन करके बूझ ल्यो। अच्छा, गए जी तो जमा राजी थी, वो बह के भीतर ले जाए, पाछा होया है बखेड़ा तो। उसने एक बार भी न्यू ना सोची, अक तेरे भाई का काम चाल रहा है कि ना चाल रहा है, उन्नै टेम पर टूक मिल रहे हैं कि ना मिल रहे हैं। फिर या तो थमनै सोचणी चाहिए थी, अक थारी भाण किसी की सै। जिब तो रुपया रुपया जोड़ के मेरी भाण खातर यो ले जांगा, यो ले जांगा, थारी भाण नै राखै के लाज? नू भी नी सोची, अक तू के करण लाग रही सै। बेरा है, भाण घमंड में सिड़गी, अक इब नै इतना रुपया हो गया उस धोरै। और जब उसकी जबान तै कोई बोल लिकड़ै है, फिर रुपये का ही लिकड़ै है। मेरे हिसाब तै रिश्ते नाते रहे कोनी। न्यू बता, रुपया तो इब्बे होया उसके धोरै, पहली तो उनका भी जुगाड़ ना था। Our new कहा करै, इतना घमंड करणा नी चाहिए, ऊपर का थूकोड़ा म्ह पड़्या करै सै। बावली, तन्नै तो छोटी सी बात लागी, अक नै ऊपर थूकेड़ा मुंह पे पड़्या करै। अरे मैं तो या बात भी कोन कह सकदा। वा तो मेरी माँ जाई है, सगी भाण सै, उसनै मेरी कलाई पर राखी बांध राखी है। मन्नै के वा भुंडी लागै सै, राखी बांधोड़ी लाज तो को राखी उसनै, धक्के मारे सै धक्के। सही कह है। अर ये धक्के। चंपा, राम राम जी। घराणा झागड़ा के जो गुस्ताखी करी है ना, उस खातर मैं थारे पर गलती करी। ना जी। जी। अर थारी छोरी नै थम राखो, मैं को लेके जांदा है। के कहण लाग रहे हो? सुनो जी। जब घराणा आळा आदमी की इज्जत ना कर सकती है, तो मेरी के इज्जत करेगी? जब थारी ना है, तो मेरी कित तै हो जाएगी यार? सुनो। थारी नै थम राखो जी। ना। किसी बात करे तू? ना जी। किसी बात करूँ हूँ? चंपा। धक्के तन्नै इनकै मारे हैं, इन पर माफी मांग। भाई, गलती होगी। मेरी भाभी, गलती होगी। चंपा, मेरी बात सुन। थारै धक्के मारे। मन्नै न्यू नहीं करणा चाहिए था भाई। मेरी बेबे। जिसा भी ल्याए थे नी, मन्नै आदर तै हाय। अपनाणा चाहिए था। न्यू बता, मान तान थोड़ा होवे, ठीक है, सबर का होया करै है। न्यू तो देण नै, चाहे किम्मे भी दे दो, हाथी घोड़े दे दो। को देखण टाइम पा तो गए कम तै कम। न्यू सोच, जिन बाहणां कै भाई नहीं सै, वे भी तो रहंदी होंगी। हाँ। उन पै के बीतदी होगी, या चीज सोची तन्नै? लाडो। तेरा तो कम तै कम भाई सै गेल्यां खड़्या है, दीवार सै एक, अर तेरा आया। हाँ, सही कहो तम भाई। हाँ। मैंने बहुत बड़ी गलती करी है। लाडो, तेरी मैं उरै तै ही बड़ी होके गई थी, जद भी आपां गरीब थे, इब तो आने म्हारा हो गए, तो मैंने घमंड कर लिया। चंपा, मैं भूल गई पाछले दिन। यो ही दुख तो आया, मखा उरै बड़ी होके गई है, हर बात भूल गई आज। हाँ भाभी, न्यू कह्या करै, थोड़ा सुख मिल जाए नी, तो दुख वाला टाइम नै भूल जाए आदमी। नहीं भूलना चाहिए। मेरे गेल्यां हो गया। नहीं भूलना चाहिए ना। मेरी लाडो। हाँ, तेरै तो हल्दी गांठ पागी, तू खुद अपनी सारी समझ बैठी। तू तो सोचै सब किमे तेरा होड़ै। कुछ ना है, अर ना तेरा किमे द्यूं, ना ओड़ै बड़ण द्यूं उस घर में। कहण लाग रही मैं, गलती होगी। इसमें जितनी समझ थी ना, उतनी इसने बरत ली। थाम इसा काम ना करो, हमें थारे पे बहुत गर्व है। मैं तो न्यू कहूँ जी, देखो म्हारा माँ बाप भी कोनी, तड़के म्हारी आड़े लोग बेइज्जती करेंगे, अक देख इनकी छोरी घर नै बैठी है। अरे जी थारे बीच में तो कोई रोला है कोनी, जो रोला था यो सारा कोथली का था। अरे मेरी ना भाई, तेरा घर है, तेरा जी करे नी, जद ताम आइयो और कुछ भी ना ले आइयो, बस 10 रुपये दे आइयो मने, और कुछ कोनी चाहिए। तो फिर घरां आड़े फिर बेइज्जती करेगी। ना स्याणा, आज दिन पाछे कदे भी बेइज्जती ना करूँ भाई भाभी की। तो फिर एक काम कर फिर लाडो, हाँ, बटेऊ भी डट जा 2 दिन, और तू भी रुक जा, और वो सूट तेरा ले आए थे ना, साड़ी ले आए थे, तेरा सूट भी सिमवा देंगे, और वो साड़ी तू बांध के जाइए, हैं? ठीक है भाई। ना। जिस तरियां भी ताम कहो नी। सुथरा और सुथरा ल्या के दूंगी मेरी ननद ना, ना भाभी। ले जाके दुकान में और मनपसंद का पड़वा के लाऊंगी। बात बता मने। मैं थारा कर्जा कोन चढ़वाऊं, घणे हैं इस कने रुपये, अर यो किसी मुँह आंदा कोनी। देख बहुत सूट पड़े हैं मेरे धोरे। ननद, म्हारे तो एक ए ननद सै, थारे खातर जी ना चुरावां। अर मन्नै राम तै कह दे ना कि भाभी या ना चाहिए मन्नै साड़ी, अर मन्नै तो सूट चाहिए है, तो मैं आराम तै ल्याके दे दूँ। तो चलेगा। चलो भाई, बड़ी अच्छी बात। सारे ने देख लिया होगा स्टोरी में के दिखाया गया। अक भाई कोथली का अपमान, स्याणे माणसां ने कह राखी है, अक बाण भाई में फर्क नहीं, मर्याद एक सी हो सै, दोनों जगह घर की पूंजी बर्बाद एक सी हो सै। चाहे बाण के धक्के लाग जाओ और चाहे भाई के लाग जाओ, खून तो एक सै, बेइज्जती दोनों ही बराबर हो। अरे कहण का मतलब यो हो भाई, अगर कोई भाई टाइम पे कोथली लेके आ जा ना, तो उस बरगी होड़ नहीं होंदी ना। जिन भाणां का भाई नहीं सै ना, उन छोरियां ने पूछो एक बार के बीतता उनका दिल पे। और मैं तो एक बात कहूंगा भाई, जब किते अड़ोस पड़ोस में इसी कोई भाण बेटी दिखदी हो ना जिसका भाई ना हो, कोथली लेके पहुंच जाइयो। कोई तीर्थ धाम किते जाण की जरूरत कोनी, सारे तीर्थ धाम घरां आ जाएंगे। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम। जय श्री श्याम।